नओं अमरोट ऐं भरपासे जे इलाइक़नि में बदअमनी उरूज ते पहुची वई आहे, जंहिं सबबि ॻोठाणनि जो जीअण जंजाल बणिजी वियो आहे। इन सिलसिले में नामालूम चोर कचे वारे इलाइक़े 20 मील थाणे जी हद मां दल बिरादरी जे चङे मुड़ुस नसरुल्ला खान दल जी ज़मीन तां 10 सोलर प्लेटूं ऐं हिकु इन्वेटर चोरी करे फ़रार थी विया आहिनि, जंहिं बाबति इतला ॾियण बावजूदि पुलिस कख भञी बीणो नाहे कयो। जॾहिं त अहिड़े अमल ख़िलाफ़ नसरुल्ला खान दल जे हारिन शहज़ादो दल, अली खान, रोशन कोरी, सैद बशीर शाह, मुख्तियार शाह ऐं ॿियनि एहतजाज कंदे चयो त पुलिस अमन कराइण में मुकमिल तौरु नाकाम थी वई आहे, जंहिं सबबि आए ॾींहुं चोरियूं थियण मामूल बणियल आहिनि ऐं अहिड़ी सूरत हाल में असीं रातियूं जाॻे गुज़ारण ते मजबूर आहियूं। हुननि SSP शिकारपुर, IG सिंध पुलिस ऐं DG रेंजर्स खे अपील कंदे चयो त वधंदड़ ॾोहनि ते कंट्रोल कराए असां जूं चोरी थियल प्लेटूं ऐं सामान वापसि कराए ॾिनियूं वञनि, ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।